नमस्कार प्रणाम भैया, स्वागत हो तो हम लोग के आज के ब्लॉग में। आज सरस्वती पूजा के दिन बा तो हम लोग के दिखावे वाला बानी हम आज के पंडाल जो हम लोग बनैले बानी जा गाँव में। तो रुआ लोग देखत रही और चली रुआ लोग के दिखाओ तनी। सबसे पहले रुआ लोग के आगे कम डेकोरेशन दिखावला बानी के हम लोग सजावट करे बनी जा। रुआ लोग देख सकत तनी काफी उत्साहित के साथ पंडाल के बनावल गइल बा। हालांकि हर गांव में बड़ा देखेम तो पंडाल हर गांव में लइका बनैले बड़ा सन, स्कूल में बनैले बड़ा सन। काहे के सरस्वती पूजा एगो ऐसन पूजा है जौन के गांव में मनावल जाला, कॉलेज में मनावल जाला। काहे के विद्या के देवी मानल जाला सरस्वती मैया के। देख सकत तनी अंदर के जौन डेकोरेशन बा काफी बढ़िया से सजावल गइल बा। देख सकत तनी आगे से पिछले ऊपर लाइट के डेकोरेशन मार देहल गइल बा के रात में दोनों बगल लौकी एनहू ओनहू। आई जौन बड़ा सन लइका बड़ा सन भीड़ लगल बड़ा सन। काहे के पंडित जी अभी ले नहीं खन आइल, पूजा अभी भइल नहीं थे। तो पंडित जी कुछ ही देर में आवेला बड़ा ना, पूजा या शुरू होई। तो रुआ लोग के उहो दिखाएम। तो रुआ लोग बना रही, वीडियो के लाइक करम, चैनल के सब्सक्राइब करम और भाई के अपना सपोर्ट करम। काहे के बहुत जल्द गार्दा मचाएब। तो देख सकत तनी रुआ लोग सामने जब मिठाई उठाई काट उठ के बना उना के रेडी रखले बनी जा जौन प्रसादी बा। ये जौन बार वो लोग के दिखावे करला। कुछ देर बाद पंडित जी आवत रहे तो दिखाएम वो लोग के। आई जाई बा के पूजा में हम ही बैठे। गांव में तो लइका बहुत बड़ा सा लेकिन सवेरे ही खा लेला सन। तो कहत रह जबरदस्ती कि तूहे बैठ जा विकास भाई। तो हम कहने कोनो बात ना, हम नहीं खैले तो हम ही बैठ जाए। तो आओ तो पंडित जी के रो लोग के पूजा देखे के मिली, आरती देखे के मिली। तो वो लोग बना रही। पंडित जी आ गए बने। पंडित जी को हत बाबू जल्दी से बैठ पूजा पर। काहे के हमारा जाए के बाद दूसरो जगह पूजा करावे। तो हम बैठ चुकल बानी पूजा पर। मानस्य अद्यश्री ब्रह्मणु अहनि द्वितीय। बोलो सरस्वती माता की, वीणा वादनी की, हंसवाहिनी की, सरस्वती माता की। और सदिया रख दो सामने। करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। ओम जय सरस्वती माता मैया, जय सरस्वती माता सदगुण वैभवशालिनी त्रिभुवन विख्याता। ओम जय सरस्वती माता चंद्रवदनी पद्मासिनी द्युति मंगलकारी शोभे हंस सवारी अतुल तेज। वीडियो कैसा लागल भाई लोग कमेंट करके बताओ लो। आ चैनल के सब्सक्राइब कर दियो लो। तो फिर मिलल जाई भाषान में। जय हो।